पिताजी। हाँ। ये काई उदकी जे करे देख रे छे? ला नीचो यार देख लो ला। काई बुआ जी तो गुप्तगू कर ले छे? गुप्तगू काई करे, तारो खोद रे छे, दिख रे कोनी के तने अकड़े। हाँ, अकेला में तो रोमांस कर ले तो साला। रो रिया छा? रो री छी के बार? मैं तो काई को रो री, कत बारे मेल री छी मैं। अरे बुआ जी, मैं अकेले छूं, ये हगले की शायद स्कूल चालू छूं आज मैं। तू काई कर लो उंडे स्कूल में, उन्हीं दे देख ले नहीं। काई करबो करे छे स्कूल में है? तू तो रेबा दे, काई करबो करे छे, घर चाल ला बार। नहीं, आज स्कूल जाऊंगा यार बुआ जी मैं। देख ले थारी औलाद। बंशिया की औलाद। मैं ये गलती से कदे कदे यहाँ लागे छे भाई, जरा थारी औलाद। हाँ ने, तो पहले मैं जाया हूँ जो पहले। जल्दी आ जाते। बुआ जी। हाँ। थारी पेई में सोली में काट लियो मैं। उनने पूछ काटियो। अच्छा, पूछ काट लियो मैं। नकल चुकी देखो मैं, हैं? बी पेई में कतरा पड़े थे? 1000 रुपया बस बुआ जी। यार, पर पूरा नी काट ले। पूरा नी काट लियो। हाँ। ठीक, ठीक। टंटिया तोड़ो थारा। फूफा जी का तोड़न टंटिया, मैं थोड़ी कर जो काट में बोई के ले जे। काट रे तो तू तो थारा तोड़ ली बाप कणा। चलो ठीक है, good night, bye, see you, love you, school जा रहा हूँ ऊपर। टाटा। समझाओ कोनी तू अच्छा से। समझाओ भाई, कुलकड़ सींग मिले तो चोरियां करबो और सीखे साला टाटा सी। कर लिया बात। चोरी भी करनो ही चाहिए। हाँ, चोरी भी करनो ही चाहिए, यही लकड़ सको। मैं कर दे बे थारा नी मारा आंड का भी बक्सा के मायने छे के कोई। कड़ा पड़े थे चांदी का 3-3 किलो का। चांदी का? हाँ। सोना को एक भी ला जाओ तो काम बन जाओ। सोना का तो हाथ का दे। ए, काम कर ले। हतलिया। या छे कितना स्टूल? लाग री छे या, हैं? स्टूल तो को लाग ली यार, बहुत VIP जगह लाग ली छे। बता काई छे? गाँव की, नीचे अंडा छोरा आओ छे, चौकी, चौकी, हम। तो स्कूल ले जाओ, कॉलोनी में ले जाओ। स्कूल कुण जाओ छे? स्कूल में मैडम कूटे छे, अंडा मजा आओ छे। कलम पुता फूफा जी को झूठ बुला दियो, झूठ बोलना पाप है, गल के नीचे छाप है। अपन दोनों सबके बाप है। काई छे यार बाप? अरे थाको तो झूला भी लागे छे। बताओ की बता। अंडा, हाँ। क्या है तू तो जल्दी से बुला, अतरो टाइम थोड़ी से मार गन। झूला सुन ले। सुन, तू जत्ती देर बोल, जत्ती देर मैं वॉशरूम जाके आता हूँ। मैं बोलूँ छूं, अंडा झूल छे, पट्टी छे, टंकी छे, जी पर तू चढ़ कूद जा। तो ही कूद जा। तनी यार से मलबा शौक लूपा तो मलेगा, नहीं लूपा तो जीने की का गाल पे। ले चल पाल के अंदर से चुप ले, बोले मत, साला का थप्पड़ मेल दूंगा, नहीं सुनना तेरी, इंटरेस्ट नहीं तेरी बातों में मुझे। कॉलोनी छे टंकी, थार मुंडो यहाँ लाग रे जाने, तू छे मंकी। अरे तू तने, साला मुलक, गाली काट दूंगा साला ने बाल में। आजा, हिंदो, कावला, आजा। यार, अनी ने चाल गेला छे, किस आराम चाल लो बता। ई पर टोल लागे छे, ई पर टोल लागे, ये दो बंद छे। यार, टोल लेने को आप गादे तो आगे टोल लागे छे। चल, चल, देख, झूला कन सीधो ओई जाओ लो। आजा, आजा। ला झूलो, पहली झूलो मैं खाऊं ला। मैं बैठूला मैं। मैं, तो काई ऊपर, मैं। बे मारा झूला पर तो बैठ को। उठा तो साला पटेड़ दे। उतरे। ना, उठा उतरे। तूने आके खा दे उतरे। गोरो था, गोरो था। उठा उतरे, नीचे ले ना उतरे, उतरे। अरे बाप रे, उतर ना उतरे। जा, मैं कौन का? हाँ, हाँ, ले जा, 2 मिनट लगाओ लो, कर बाप, टक ले, टक ले। हाँ। बेद मकाई दे के खाबे चुच्ची की। अरे छोड़ दी ने। अरे करम पुतो को तो जोरा पकड़ में ले जा। ले सुन, बलवा दे साला ने। हाँ, छोड़ दी ना, अरे बलवा दे। अबे तो झूलो खावा वाला बेच जा। देख लिया 10.5 बीघा की टोकरी? हाँ, 10.5 बीघा की टोकरी तो देख लिया। 5 बीघा में तो यो जो बार बाजरो और 5 बीघा में छे गुआर और आधा बीघो खाली पड़ी छे। गुआर में और बाजरा में तो गुल्लण दम कोनी। दम किया रेवोली, बेघारा हो तो दम भी रेवे। हाँ, पण सही बात है, थारा डोकरा डोकरिया में दम कोनी तो हम तो कोड़ा सूं दमावोलो। अब बापूजी तो लाई सूं काम आवे कोनी, और माँ खेत मार झांके कोनी। जदी तो मैं कहूँ छूं तने, थारा माराड़ बाबलिया ने समझा के जे म्हे दो बेन आ जो आधी आधी बांट दे जमीन। माराड़ बाबलिया तो कद का ही बांट दे, पण वो बंशी भाई टांग फावे तो बीच में आर। बंशी कोनी फावे, बंशिया के बा ले जान छमक छल्लो, बा फावे तो बीच में टांग। बा तो माँ बापा के नी कर रे, बा दी अलग ले जा रहे हो तो बिने। देख रे, सेठाणी कोड़े मोयो खा री छे, मारा बटा की। मजा ही ले री छे बा तो। पण एक बात बताऊं के तने गुल्लण? वो डोकरो थारो बंटवारो करेलो ने, हाँ। तो भाई मैं तो 5 बीघा जमीन है सीधा की सीधी पार्टी दूंगा, क्योंकि इका मायने देख मकान बनेड़ो आगो, हैं? अर निका बूढ़ा खेजड़ा छाया, अर आर पार पेड़, अर 200 फीट और निकलेली। तो कोना पर तू तो चाय की थड़ी लगा लीजे, रूपो समोसा बेच लेलो। अर मैं के माय देव भाई, ऑफिस में बैठे रहूंला, एसी की हवा खाऊंला, कूलिंग कूलिंग। ए सारी बातां तो सही छे, पण पाती तो तीन होली जमीन की। तीन कुणा को? दो तो बेणा और एक बंशियो। ओ, बंशिया तो कबे थारा सासरे कब्जो कर रे बा। थारे घर तो भाई थारा जीजार कब्जो कर लिया। बंशियो सासरे काई कब्जो करेलो, लुगाई ने बगाड़ ले वो तो। तो लुगाई ने बगाड़ जो ले रहा होता ने, बीके लिए अंडे जमीन भी कोनी। कागज पावड़ा सारा यूं कनी पड़े थे। ए, वो तो सब सेटिंग कर लूंला मैं, कागज पावड़ा जो कहे थे। रे बड़ा वो कब्जो है थे। हाँ, बावली बात कर री। थारा डोकरा ने 10-5 दिन में कोई तीर्थ यात्रा पर ले जा। ऐसी मीठी मीठी गोलियां देर बिना से बड़काऊंला। और पकड़ गुटरा। टका नी ज्यादा से ज्यादा काई ओली डोकरा की पेंशन आ जावली, थाकन जमीन तो फेर भी कोनी आवे। तू मने या लागे या जमीन दुआबा में कोनी दीखे थे? जमीन ताणी बंशा को साइन कराणो पड़ेलो थाने। तो बंशा का फर्जी साइन कर दूंला। कर दियो बा, इयानी को गोलो को मार फिर, इयानी कणा कियानी करे थे? हाँ, गोला को मैं बम तो बहुत एक्सपर्ट है, एड़ो जो मैं काई बात कर री छे। हाँ, गाते एक्सपर्ट थे, गुल्ले दिखा जिम तो। इया गुल्ले का तो, इया माथा लगा ऊपर डंडा तो ऊपर काट दे तो। हाँ? तू गुल्ले लिखे थे तो क्या लिखे थे? गने तो ले जाओ ठेठ पाछे और आगला डंडा ले जली सांगा ढेर में। मैं तो पडेड़ी कोनी, थे तो पडेड़ा छो। थोड़ी वॉल्यूम डाउन कर, मार से तमीज से बात करबो कर, बार में कोड़े तू सासरा आयोड़ो छू। सासरा आयोड़ो छू नी, 10 बीघा जमीन पूरी भी कोनी, दबा भी मिलेगा सी ने भी। हाँ, पॉइंट you naughty. आ चीज में नोटिस करियो कि थारी मादे बाय जमीन तो 10 बीघा कोनी है पूरी। है ना? उनकी जिया साली जमीन? मुर्गे बाय की जिया तो। रे मुर्गिया, मुर्गिया बेटो नाल घुमातो घुमातो बेटो सी ऊपर ओली का कब्जो कर लियो। मारा बटा, को तो बड़ काट दूंला मैं, कोई टेंशन वाली बात कोनी। काट दिया बड़, मुर्गे बाय खेवत भी मुर्गी आगी ना, तो वो थाको काट देलो बड़ तो। अरे जाए, जा घणी मुर्गिया काट दियो मैं, फालतू की बकवास करी। अभी मैं ससुराल में आया हूँ, तो चाय पानी की व्यवस्था करो भैया। ले आ जाओ तो चाय पानी पियो तो। हाँ, ला। हेलो। भाई साहब, मजो आ गयो, आज तो भयंकर लालो। तू थारी जिंदगी में कोट देखे छे श्या? हाँ यार, ऐसे तो कोनी देखे माली जिंदगी की, मैंने तू ही देख लियो, पण तू देख भी काई बात नहीं कर लियो, बोले तो जावे कोनी थाल छू। बोलबा की जरूरत ही कोनी पड़े। मैं कल स्कूल चल लोगी फेल? स्कूल कोनी जाओ छे, स्कूल कोनी जाओ। फिर दुकान पर चला दी। टॉफी खाबा। आओ ना, आजा। चल। तन मत हो जा, हाँ, बैग काई छे? काई छे? रसगुल्ला छे। रसगुल्ला को रसगुल्ला है तू? मैं मोहाना मंडी में छूं। अले, आम का ले दिया? तो कौन सा लो? अरे वो मोतो, वो मोतो जी ना आपा कूदे जा। आपा कूदे जा। साला चक्कर लिया बला का बंदो। आपा कूदे जा। थारे चक्कर में कुदाओ लो, गरम फूट दूं मैंने। क्या हुआ था रे तेरे साथ? अरे ये गूंगा है, तू बता क्या हुआ था इसके साथ? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, ऐसी बात है, इसने मारा था इसको। हाँ। इसकी पिटाई इसी ने की थी। हाँ, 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 हाँ। अच्छा, तो इसने मारा था तेरे को? अभी रुक जा, अभी इसका रिमांड लेता हूँ मैं। और ये देख, जानवरों जैसे बाल करा रखे हैं इसने, बेहोश दिखे ये तो। हाँ, हाँ, पानी लेके आ थोड़ा सा, छांटे लगा। अरे मेरे क्या लेने लगा रहा है, इसके लगाने के लिए बोल रहा हूँ। बुबा जी, ओ बुबा जी, अगले तोड़ गयो रे। क्यों चिल्ला रहा है गंडकों की तरह? चुपचाप बैठा नहीं रह सकता क्या? कौन हो आप? मुझे ड्रामा पसंद नहीं करता, कौन हो? डॉन बोलते हैं मेरे को, डॉन। मेरे को खोलो, मेरे को गला जाना है। कौन से घर जाना है? हमारे घर पे जाना है। कहीं घर नहीं जाना, यहीं पे रहेगा तू। काई खुशी में? तेरे बाप से 10 लाख रुपए मांग लिए मैंने। ये क्या बोल रहा है? 10 लाख रुपए चाहिए मेरे को। पैसे तो है नहीं अंदर। तेरे बाप से मंगवा। बाप रहता ही नहीं यहाँ पे। कहाँ रहता है फिर? पता नहीं, हमें तो ही पता नहीं कहाँ रहता है। तेरे को तेरे बाप का ही नहीं पता कहाँ रहता है? हाँ, मैं तो मेरे फूफा जी के पास लेता हूँ। ला, नंबर बता तेरे फूफा जी के। तन्ने बताऊँ? क्यों नहीं बताएगा? 10 रुपये दे दो, नहीं बताऊंगा। काहे के 10 रुपया? 100 रुपये दे दो, मेरी बुआ जी का ही पता नहीं। अरे इसको 10 रुपए दे रे, ले 10 रुपए दे इसको। हाँ, 10 रुपए दे इसको। बता लीजिए, बता लीजिए। नंबर बता। 98287050। ले तू मिला ले। हाथ खोलो मला। हाथ वाथ नहीं खोलूंगा, बोलते हैं सही नंबर मुंह से, मुंह से बोलते हैं, हाथों से बोलते हैं। बोल। 93103। 93103। 1525241680। 1525241680। ये तो ब्रिटेन के नंबर है। हाँ, ब्रिटेन का चलाते हैं। अरे केला ब्याण काय कर री छे? अरे पूरी डोळ्या रे खोद दी बैरणी म्हारी। आ डोळ्या ही डोळ्या में रहो तो कि तू सारा ही दिन कोई सांप चरूटा खा जाला। हैं? और तो जम्यो। अच्छा मंडी में गयोड़ो छे। लियो। काय लियो? ओ नरेश जी में। उनको? मने काय पतो, नाम ही कोनी। नाम ही कोनी? हाँ। थारे पास अनजान आदमी कसु फोन करबा लागा मैं। हेलो, कुण है? हैं? बावळा बणा रे दिखे छो, कोई और ही बोले दिखे छो। मैं कशा दन सूं कठे में लागा। माका तो पढ़बा गेड़ा छे। हाँ। अरे थारे जे जे नर रहो। काय को पड़गो स्यो? गेले चाल दे या हूंद कोड़ा सु ऊंच लिया रा। काई? अरे बा दोरे छोरे किडनैप है का? पकड़ो, तो पटबा किया तो पकड़ो किडनैप का। थाना कशा छोरा ने कोड ना क्या पता होगा गेले चाल था। अरे थारे महादेव, 10 लाख रुपया मांगे रे। 5-5 मांगे थी दोनों भाई का। हाँ, 5-5 मांगे थे, तू पहली पटवारो कर ले, मगर पूरो। लाए लागे जोर से फोन उठाई काई ले बजी। तो मैं मार नाक तो ना उठा दी तो। अरे राम, गाँव के मायने मारी बदनामी है, लिखे सासरे गयो तो हकड़े थे। ये बोटा दोरे छोरा छोरी आना और किडनैप कराए। काय करा? वो भेजे चलो जगह जंड जाओ और काय करा? वो मैसेज है वो। पढ़ जी। सानवी विलास वेबा विला कॉलोनी से। हाँ? हाँ। पढ़ लिख रहे जी, आने तो यो। ओ मैसेज देखो, तड़ान थान पट बताओ कोने। आ कोड़े से कॉलोनी? गूगल मैप पर सर्च कर लियो। तू बड़ी रे पटवारी जावण लागो काम। पटवारी सही कर, पटवारी फोन में लगा। हेलो, अरे पटवारी, अरे यार, कौन से तू? अरे बेटी का मरगा आग तो नहीं हो तो काय करे रे यार, मारे मेरी रूपा ने रख ला रे, बेटी का मरगा किडनैप कर लिया रे यार। अरे भाई, माँ की सौगंध। कौन से तू? सुन मैं, मारी बात सुन। कटण वाली दुकान पर आ रही जो मुंडा बलदा। मुंडा बलदा मार कने फोन में एड्रेस भेजिया थे, बिन देकर ताला ला रहा था। अरे पुलिस में रिपोर्ट मत करा दे भाया। आजा, आजा फटाफट। ठीक है तो भाई सुबह की चल चाल मार दी। नहीं, न जा तो थोड़ा तो काले पकड़े से तो यो। सारी बातन मार मार डोल दी, जाओ क्यों बेगा? हाँ, थार मारे डोल ला। अरे मारे डोल ले, तो मार मार चाले साकी दादागिरी। डगरी, आवली भाई मारी माँ, आवली, उसु बोलली, काई बोलली मासू? तो मासू तो बोलू ही नी, उठा लेगा जिम मैं काई करूं? बड़ी ले और। ला देख रे भाई, फटाफट देखो जा। और मैसेज आई छे। सानवी विलास। आ तो डाण आसपुरा में छे यार। डाण आसपुरा में छे कई? हाँ। जाणे छे की तू? ओ। तो बैठ बैठे का प्रकार देख काई छे? देखा काई छे? तू भी रोतो रोतो जावे छे बाहर का तो जावे छे। अरे तो मने काई पतो छे भाई, ये हूँ दे जावली मारे जीवानी की माय देवगा। चाल जल्दी अबे। वही जगह ही। आई छे जगह तो अंडे ही बता रही छे। रूपा, रूपा रे। सुणे, तू बोन देख, मैं बोन देखूं। रूपा, ओ रूपा। अरे तो कोनी यार। मन्ने की भटकतो ही कोनी दिख रही, तो काडर से रेवला। जा देख रूपो, पड़ जा। हैं? मैंने तो हथियार पड़े थे भाई, काट दिया थी। पटक दे, यार, पटक दे रे। एक पहले का चला रे। ला, आजा, बनी देखा। ला, देख। और यो रूपो। तो यो तो जूतर और से रोड लेर बैठी हूँ। थारी जेजी ने रहू, सुन मेरी बात। हाँ। तू पहले खाने रहा। मैं पनी ने आज जब तू तो नहीं चाल। हाँ। मार, मार, मार। अरे, जितेंद्र, और करो नाटक। अरे, खोल, खोल, खोल। रूपा, ओ रूपा, तेरा फूफा। हाँ बाबा जी। अजी, मैं भी थाकी गैंग में शामिल है भाई। अच्छा, गिर पटवारी। अच्छा, गैंग में शामिल होने आए हो? अभी करवाता हूँ तुम्हें गैंग में शामिल। चलो फूफा जी, गैंग में शामिल कर लो, मैं तो जा लो जू। कहाँ जा रहा है, बताऊँ क्या अभी? अरे छोरा, छोड़ा दे। अजी मालिक थाका हाथ जोड़ा, मारे लागे नची। देख रहे क्या हो, बांधो इनको भी। पटवारी देखे काई छे, आपण भी कर ले दोनी हाथ। रुका, ओए। पहली एक रख दा। जा रे पहलवान। अरे ये पहलवान।